बहुत दिन है आम चिकेन खाई नुँ से आज होमर चिकेन सप्ताह जदि दिने कि 2 दिन जदि न होता मन खाली खोजब टे आइंस आइंस मोर संपर्क जड़े डेथ कर जाते आम नॉनवेज करूँ घरे ये वर्ष रज भी आम सेलिब्रेट करूँ ना पिठा पणा ना किसी आइंस रज आम जदि गोटे वर्ष सेलिब्रेट न करूँ आमर किसी असुविधा हेनी आमर आसी 700 चिकेन जो थी कि आम 2 भाग करके कलु आजिकल आमर एमती ही चली आम टे अधिका आनी आसु 2 भाग कर दौचु गोटे करुछु चिकेन पकोड़ा आ गोटे करुछु तरकारी। थैंक यू फॉर वाचिंग।